भैया हो नमस्कार बा। आई एगो छठ गीत में बहुत मांग रहल हा, बहुत कमेंट आई रहल हा, एगो छठ गीत दिहल जाओ। तो आजे थोड़ी देर पहले अभी लिखाइल हा और सोचा तनी कि रउआ सभे के बीच पेश कर दी। एकरा के शेयर करब आ सब्सक्राइब जरूर कर ले, ताकि जौन हम पहले छोड़ दी, जौन हम छोड़ी तो उन अभी फटाफट में मिले, जल्दी मिले, पहले मिले। आ कैसा लागला कमेंट में जरूर बताइए। देखिए आजकल जौन गीत चल रहा बटे, उल्टा सीधा गीत चल रहा, देवियों गीत में, भजनों में सैया के तो खैर वो अपन हइये हवे, कोनो बात नहीं के, लेकिन जीजा साली एहू में माने भरमार लोग कर दिले बटे, अच्छा नहीं खे लागत। पारंपरिक गीत कितना बढ़िया बढ़िया लोग गौले बटे, वही पारंपरिक गीत से कुछ शब्द लिहल गइल बा और उस शब्द के हम उच्चारण करत तनी, गावत तनी। उम्मीद बा कि अच्छा लागी। एकरा के शेयर जरूर करब सभे, सब्सक्राइब कर ली। हर मन करे करी छठी बरतिया, पूजी चरण तोहार। देखी भैया, एमे कहानी है बाकी एक औरत के गोदी में बालक बाटे, घर में लोग मना करता कि मत कर, एगो छोट बालक लेकर कहाँ तू छठ करबू। लेकिन उनकर मनवा जैसे जैसे नजदीक आवत रुए, छठ के समैया जैसे जैसे आवत रुए, वैसे वैसे उनकर मनवा ललकता कि ना हमहू करती। वही में छठी मैया के भी संवाद बाटे। एगो अर्जी जब देते रही कि मन करत रुए कि हमहू करी, तो हमें छठी मैया के भी संवाद बाटे, वो संवाद पर वो ध्यान दे। हर मन करे करी छठी बरतिया, पूजी चरण तोहार, पूजी चरण तोहार। रोई है तरवसु हो बलकवा, चरण पूजबी हम तोहार, चरण पूजबी हम तोहार। छठी मैया कहतरी, हर मोती कर छठिया बरतिया, पहिले ललना तोहार। कहतरी कि यही ललना खाती लोग कोसी भरेला, लोग कई गो अधातम करेला, ये व्रत के फल मांगेला। फल में तारा फल मिलल तो ओकरा कैसे तू आदर कर देबू। हर मोती कर छठी के बरतिया, पहिले ललना तोहार, पहिले ललना तोहार। हर ललना भी हवे एक बरतिया, मिले ओकरा के प्यार, दीहो ओकरे के प्यार, उहे फलबा हमार।
बबुआ यतिवाई रही है उपास तोहर बबुआ यतिवाई उहे दूध लाल के आधार पहिले बबुआ तोहार पहिले लालाना तोहार। मन कोर माई हम बनाई पकवनवा मन कोर माई हम बनाई पकवनवा छठ के व्रत कोरी सजिया बिहनवा छठ के व्रत भूखी सजिया बिहनवा हर रोवेलाई बबुआ हमार चरण पूजबी हम तोहार चरण पूजबी हम तोहार। सैया सुहाग लागी मांगबी वरदानवा सैया सुहाग लागी मांगबी वरदानवा बबुआ बदरा हसु घर खानदानवा बदरा हस घर खानदानवा अतने बायर जी हमार पूजी चरण तोहार पूजी चरण तोहार। मैया का कतरी अर ले बरतिया रजिया पूजी मनोकामना तोहार ले बरतिया रजिया पूजी मनोकामना तोहार मती कर छठिया बरतिया पूजी मनोकामना तोहार पहिले ललना तोहार और मन करे करी छठी बरतिया पूजी चरण तोहार पूजी चरण तोहार। जय छठ मैया। देखब अगर शब्द कुछ अटपटा लागल होखे ओकरा खातिर माफी चाहब लेकिन एकरा के शेयर जरूर करी सब्सक्राइब जरूर करी आ कमेंट में जरूर लिखी कि कैसन रहल कैसन बाटे और का करे के चाही। बहुत बहुत धन्यवाद बा हमरा चैनल के सब्सक्राइब करे वाला के सुने वाला के और कमेंट करे वाला के तो बहुत बहुत धन्यवाद बा। नमस्कार बा।